मदीने वारे से दरबार में अर्ज की वई या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, या रसूलुल्लाह अफ़ज़ल अमल कहिड़ो आहे? जॾहिं इंसान जॾहिं दीन जे रस्ते ते हलणु शुरू थींदो आहे न, पोइ हुनजी तमन्ना हूंदी आहे त यार निमाज़ रोज़ो ईद क़ुरान पाक पढ़ूं था, पर अहिड़ो को अमल अफ़ज़ल बि हुजे जेको असां कंदा अचूं जीअं जन्नत में वञणु आसान हुजे ऐं उते मक़ाम बुलंद मिले। हुननि जी तमन्ना हूंदी आहे। इहे तमन्ना रखी सहाबा कराम मदीने वारे दरबार में अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, असांजा आका मदीने वारा साईं सभिनि मां बहितरीन ऐं अफ़ज़ल अमल कहिड़ो आहे? त मदीने वारा साईं पाक फरमायो त वक़्त ते निमाज़ पढ़ो, आज़ान अचे थी ऐं पेशमाम जॾहिं निमाज़ पढ़ाए थो त उन वक़्त त तव्हां निमाज़ पढ़ो, वक़्त ते निमाज़ पढ़ो। ऐं पोइ मदीने वारा साईं पाक फरमायो वालिदैन सां हुस्न सलूक कयो, इहो बि अफ़ज़ल तरीन अमल आहे। ऐं पाण फरमायो उन खां बाद में, यानी हे जेके ॿ अमल आहिनि इहे वधीक अफ़ज़ल आहिनि। ऐं उन खां बाद में मदीने वारा साईं पाण फरमायो पोइ उहो शख़्स जिहाद में शरीक, जिहाद करे। मदीने वारा साईं पाण फरमायो इहो सभिनि खां अफ़ज़ल अमल, यानी वक़्त ते निमाज़ पढ़े, वालिदैन सां हुस्न सलूक करे ऐं उन खां बाद में जिहाद करे। मदीने वारा साईं पाण फरमाइनि था त इहे सभिनि मां अफ़ज़ल तरीन अमल।